सावन आया, बादल छाए, बुलबुल चहकी फूल खिले। सावन आया, बादल छाए, बुलबुल चहकी फूल खिले। आने वाले सब आए, आने वाले सब आए, लेकिन तुम कब आओगे, लेकिन तुम कब आओगे, लेकिन तुम कब आओगे, लेकिन तुम कब आओगे। चलो दोस्तों, आज मैं ठहरा एक सुपरवाइजर, और सुपरवाइजर तो कई प्रकार का होता है, बट मैं प्रधानमंत्री सड़क योजना के तहत एक सुपरवाइजरी का काम करता हूँ। और मैं ठहरा मोहला मानपुर जिला से, और मेरा ऑनर है बालोद जिला। बट I don't know बाबा, इस एरिया में कौन सा गांव कहाँ पे है, ये तो मुझे पता ही नहीं है। थोड़ा सामने चल के देखा जाए, कोई बंदा मिल जाए, उनसे पता किया जाएगा। चलो सामने चल के देखा जाए। लेकिन तुम कब आओगे, लेकिन तुम कब आओगे, लेकिन तुम कब आओगे, लेकिन तुम कब आओगे। अरे, यहाँ भी कोई दिखाई नहीं दे रहे। अब पता करूँ तो करूँ कैसे? अबे, वो का कर रहे रे, गरवा खावत रे। अरे, एक टोपी वाला दिख रहा है, आवाज लगाता हूँ। हेलो भैया, एक्सक्यूज मी। बोलो बे। अरे, नमस्कार भाई साहब। अरे, धुरिया नमस्कार कर भैया। अरे, सुन रहे हो भाई साहब? हाँ। अरे, ये कौन सा गांव है यार? वाह रे, आँखी का अंधरा, हमार गांव मा पूछत हस, हमार गांव के नाम ला। अरे यार, इस एरिया में पहला राउंड आया हूँ। अरे, बता दो कौन सा गांव है? हमार गांव का नाम है ग्राम बोडीह। ओ। आपका हार्दिक अभिनंदन करती है। तो ये हाल है मेरे साइड का। जी। सुन रहे हो जी? हाँ। अब मुझे पहचान रहे हो बाबा? का तोर तरवा में लिखा है बाबा? अरे यार, अजी मैं एक सुपरवाइजर हूँ यार। अच्छा, अभी देवारी तिहार आने वाला है, खिचड़ी खवा सुपा वाला हूँ यार। क्या सुपा वाला? कैसन वाला? अरे सुपरवाइजर हूँ बोला यार। कैसन वाला साहब? आपके गांव में जो नया सड़क बनने वाला है ना? डामरीकरण। अरे उसका मैं सुपरवाइजर हूँ। जान रहे हो साहब? सुनो ना। हाँ। आपके गांव में मुझे 6 साल का टेंडर लगा है। अच्छा। तो मुझे रहने के लिए किराए में रूम चाहिए था यार। किराए में रूम चाहिए? जी, जी। मैं तो फोकट में दिला सकता हूँ यार। Oh, I like it. चल हमारे सेप्टिक में रहे। अरे, क्या मैं सेप्टिक में वाला दिखता हूँ क्या? वो नहीं जावे। अरे, कौन हिसाब सेप्टिक में रहता है यार? तो ओसन में एक ठन अउ सरकारी भवन साहब। कौन सा भवन है? कांजी हाउस में रहे चल। अरे यार, अब मुझे क्या बैल बना के रखोगे क्या? आहू नहीं जामे जी। अरे, मुझे अच्छे खासे घर, हाँ। अच्छे खासे मकान, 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 मकान चाहिए था। मकान चाहिए? जी, जी। सुनत हव साहब? बोलिए। मैं हरों यहाँ के दाऊ घर के चरवाहा। ओ, ऐसी। उकर यहाँ जाबो नहीं? जी, जी। तो किराए में घर मिल सकत है। दाऊ यहाँ मिल जाएगा? त जी। फिर चलो दाऊ से मुलाकात कराओ। ऐसे? हाँ जी, हाँ जी। चल निकलते हैं चलो, फिर। चलो, चलो। ए, दाऊ हवस गा? रे, थोड़ा जल्दी आ गए। अरे, कैसे करबे गा? खेत में पहुंच नहीं पा रहे हो, सुपरवाइजर साहब मिल गए। सुपरवाइजर मिल गए? हाँ। फिर सुपरवाइजर से तो का काम? अब किराया में घर चाहिए, कितना लान पा रहे हो दाऊ? मैंने बोला किराया में रूम देवा बस। हाँ। तो मोला ये बता बेटा, हाँ, हाँ। वो आदमी कहाँ के, कहाँ के नहीं, बिना चिन्ह पहचान के ओला रूम दे दब रे। अब बात तो सही है दाऊ, लेकिन कैसे करबे गा? गांव भर के रोड सुधर जाए कहिके धर के लान पा रहे हो। विकास के बात तो ठीक है बेटा। हाँ। लेकिन घर में कोई रखना है। हाँ, हाँ। तो घर में सलाह रखना घलो जरूरी है बेटा। बहुत जरूरी है दाऊ। तो ऐसे कर। हाँ। तोर भौजी ल बुला। भौजी ला? ए भौजी। ए, का बात है बाबू, का हो गे वो? भैया तोर भीतरी डान बुलात हे। ए, काबर बुलात हे या? ए, का बात है ज्योति के बाबू? ज्योति के माँ। हाँ। ये सुखला है वो। कैसे हो गे? खेत डान गे रिहिसे। वो तो गइस त कैसे जल्दी से आ गया? तो सुपरवाइजर ला धर के लाने रहे। सुपरवाइजर ला धर के लाने हवे? हाँ। तो ओला काबर लाने हे तो? किराया में रूम देहूँ कहिके। ये दई, किराया में रूम देहूँ कहिके लाने हवे? हाँ। कतिक अच्छा के बात है ज्योति के बाबू, बाहर के लक्ष्मी हमर घर में आवत हवे, ओ लक्ष्मी ला आवन दे। आओ, इकर का 10 साल हो गए नौकरी करत हो, आज ले मोर पैसा के ठिकाना नहीं है, ओ पैसा ला जावन दे। तोला कहीं लगवा, सप्ताह सप्ताह देखबे ते पैसा लेगत हवा। हाँ। अब कोन जानी कानी गोठिया डारबे कथों या। ये गोठिया या। वो। धन के बात तो ठीक है ज्योति के माँ। हाँ, सियान। पर वो आदमी कहाँ के, कहाँ के नहीं, बिना चिन्ह पहचान के ओला रूम दे देबो। ये दे ज्योति के बाबू, हमार घर में पांच छह रूम ह खाली हवे या, जे रूम में रहो कही, ओ रूम ला हम दे बिल्कुल तैयार हन वा। अरे तोर विचार बन गे हो। मोर विचार बन गे हे, पर एक बात है ज्योति के बाबू, हाँ। 5000 रुपया महीना कहूँ, अब आ गे हे ना मेहमान, ओला वापस मना झन। ए सुखलाल। हाँ दाऊ। ओ सुपरवाइजर बुला। ए सुपरवाइजर साहब। बोलिए सुखलाल। चल चल, तोर काम देवात हों। ए दाऊ जी। अरे नमस्कार दाऊ जी। राम राम जी। दाऊ जी, फिर सुखलाल तो बताए होंगे मेरे बारे में। बताइस ना। जी, जी, जी। सुपरवाइजर जी। बोलिए जी। आप ला किराया में रूम चाहिए? अरे, रूम चाहिए था दाऊ जी। ठीक है, आप ला किराया में रूम मिल जाही। जी हाँ दाऊ जी। पर एक बात है भाई। बोलिए जी। मैं गांव में अउ घर में अतिथि मन ला देवता के समान मानथों। बिल्कुल दाऊ जी। और बेईमानी से सख्त नफरत करथों। दाऊ जी, आपके घर में बिल्कुल ईमानदारी से रहूंगा, ऐसा बेईमानी काम मैं बिल्कुल नहीं करूंगा दाऊ जी। और एकर साथ साथ हमर घर के मान सम्मान, मान मर्यादा ला भी आप ला ख्याल में रखे पड़ही भाई। बिल्कुल दाऊ जी, आपके मान सम्मान ला बिल्कुल ख्याल रखहूं दाऊ जी। ठीक है, आप ला रूम मिल जाही। जी, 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 जी। ये सुखलाल। हाँ दाऊ। ते रथस नहीं जी। हाँ, हाँ। तेकर साइड में एक ठे रूम खाली रथे। खाली है? ओला सुपरवाइजर ला देखा देबे। ऐसे? ए सुपरवाइजर साहब। बोलिए। ओ घर देखत हस? जी, जी। उंहचे ते रबे। बिल्कुल। ओकर बगल वाला कोठा में रथों यार। ओ नो यार। अउ वैसे कहाँ से आए यार? मैं तो मोहला मानपुर से हूँ यार। ओ मोहला मानपुर ले? जी, जी। मैं सुने हों साहब। क्या चीज? तुंहर मोहला मानपुर के बोरिंग ले जी, मउहा दारू निकलथे कहि। अरे कुछ भी बोलते रहते हो यार। आबे त लावा जाबे साहब। बिल्कुल। हाँ। ये ज्योति के माँ। हाँ सियान। अरे बाते बात में एक ठन बात ला भुला गे हों। ये तो ऐसे का बात है, वो बताबे तभे तो जानहूं यार। अरे तोर भाई के वो। अरे भाई के? चिट्ठी आहे, चिट्ठी। मोर भाई ला का होगे ज्योति के बाबू, मोर भाई ला का होगे सियान। आई मैं अइसन दुख ला नइ तो जाने रहितेंव। भौ, भौ, भौजी वो। बने गभेड़ के धर ना। आहा। आई टना टना भौजी, तोरे बाल खुला खुला वो। आई देखा है पहली बार, अउ सुसु अउ मुसवा के प्यार। आई भौजी मोला दे देना, दे देना। आई मोला कन दे देना भौजी। आई एक साग सेमी खुला दे देना वो। आई जनगण मंगलू बुधारू भारतो भाग्य। अरे! वो हर जनगण मन वाला। काकरो रोई रोई मार देथस। ते काबर होथे बे? ते का महिला मन के दुख ला जानबे घुरघुरहा? ते ह जानथस? दीदी मन के दुख ला सिर्फ मैं जानथों। अच्छा। कैसे दीदी हो? दीदी मन ला पूछ ले, टूरी जात मन कोई एक झन रोथे ना, टूरी जात मन ठसा नहीं परे। हाँ। अउ टूरी जात मन कोई रोए जान कोई दू झन होगे। हाँ। ओ दोनों दोनों गभेड़ के धरथे, ऐसे हाले के मजा आथे। हाँ। अउ तहूँ कहीं लगो। आई का होगे ज्योति के बाबू, मोर भाई ला का होगे सियान? बात अइसन हे भाई। बता ना वो। तोर भाई के। हाँ। गुड्डू आहे। ओकरे से ठीक हे नहीं होता है। ये सही। मोर भाई के गुड्डू आहे ज्योति के बाबू। तहीं खुशी के बात में रोवत हस। मार मोर मइके में जाहूं या, अउ मार गोड़ हाथ ला लमा के बैठहूं ज्योति के बाबू, अउ मार पेट ला मार ऐसे, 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 एकर ला सेक। पहला। मैं का तो लइका नहीं है, ते काले पुतरी के सेक। पुतरी के सेक वाला? यहाँ का पैर सके ये था? ते काला जाने बाबू। हाँ। हमन घरे बैठे बैठे रिहर्सल करत हन या। हाँ, रिहर्सल करत हो? आई दाव। हम दुनिया में डांस के रिहर्सल होत देखेन दादा, नाचा के रिहर्सल होत देखेन। ये पेट सेकई कोई रिहर्सल होही वो? का तो टूरी पेट ला ये दाऊ सेके? ये दई, ज्योति के बेटा तो का नानी सेकिस हे बाबू। ओकर नानी? आई दया। मार भोर हम डार देता। ज्योति के बाबू, हाँ। मैं मोर मइके जाहूं या। त मइके जाबे, त अइसने जाबे हो? त कैसे? अउ कपड़ा लत्ता पैक कर, रोटी पीठा रांध ले। पर एक बात हे। का बात हे? चिन्हा धर लेबे। ये ते मोर भतीजा मार एक तोला चनर मालिक में धरूं या। ले मैं तैयारी करत हों, तैयारी होवत हों। कोतवाल बाबू नौकर बाबू ला बता ठीक है, दिया। तैयारी कर। ये कोतवाल भाई। हाँ, हाँ, हाँ। ते तो जानत हस यार। जी, जी। ते मोर बचपन के मितान। अरे बचपन से तोर मोर उठना बैठना चलत हे दाऊ। हमन सब ठीक है, अब जाथन जी। भौजी के मइके। भौजी, ते तो जानत हस यार। हाँ, हाँ। हम अगर नौकर टुरा ला। ओ तो लेटचक्खा आदमी हे। एती ओती काम में व्यस्त रह जाथे। बिल्कुल सही बात। अउ ते सरकारी आदमी घलो हस यार। हाँ, हाँ। त मैं मोर विचार इसे हाँ। कि हमर खेत खार घर दुआर ला देखत रहिते कथों जी। सही बात हे दाऊ। अरे जगह जगह तोर कॉन्ट्रैक्टर वाले काम चलत हे, कते जगह ढलई ठेकेदारी चलत हे, लेकिन कभी कभी ससुराल ला घलो देखे लगथे। अरे यार, तो पारिवारिक जीवन में फंसे रहिबे, हाँ, हाँ। ओहू ल देखे लगथे भाई। तो ये टेंशन मत ले, तोर आत ले घर दुआर, लोग लइका, खेत खार, सब ला देखहूं दाऊ जी, लेकिन सट्ठी खा के जल्दी आ जाओ। हाँ, जल्दी आ जाबो जी। जय भोले। आज जान लाबे सोले। ज्योति। हाँ, माँ। बेटी, हमन तोर मामा का सट्ठी खाए बर जावत हन या। मामा यहाँ सट्ठी खाए बर जात हव? हाँ। माँ, हमू जाबो ना, माँ। पर ज्योति, तोर बाबूजी के कहना हवे, ज्योति बेटी घर में रही अपन चाचा सन में, हमन दोनों झन जाबो, अइसे करके कहत हवे। है ना, माँ, हमू जाबो ना, माँ। ले, चला। वाह। एक झन बेटी पैदा करे ते लेगे नहीं सका घुरघुरी। अरे बिचारी दीदी मन के पाँच छह झन लइका होही, ते मन कइसे लेगत होही? का बड़ जाला पाक लेगही वो? गाड़ी गरू लागी, जाओ तो बिचारी। तोला पूछथों मैं ह बाबू, त कइसे घर दुआर देखे बर नी लागी यार, गेड़ी सरवा बांधे नी लागे का? घर ला का भैया नहीं देखही? वाह, बहुत जाथे। हाँ, त ते देखबे। ये ते बाबू, महूँ जाथे, हाँ? टूरी देखही। आई, मैं जात हूँ कका। तहूँ जात हस टूरी? आई, ता का? ए दई, तुँहर घरे भर बांध जाथे टूरी। मोर कहना मानहू, तुँहर घर घलो सट्ठी खाय चल दिही। आई, कइसे का? के कहले तुमन झगड़ा मत हो, तुमन तुँहर घर ला, ए दे झोला म धर ले। तब पता ढेला वो झोला म भरा दे, अइसे गोठिया तो तुमन ला झगड़ा हो तो ते जा, ते जा, ते जा। के कहले झोला म धर ले हो अउ देवरी वाले लोड़ में टुंगू, टुंगू, टुंगू। ज्योति। हाँ, माँ। ये दे सामने तोर ममा गाँव में ना, मातर मनाथे, हाँ? मातर बर ते चले जाबे, अभी हमन जावत हन, हाँ? अइसे ना? हाँ। चल ठीक हे माँ, बाद में मैं चले जाहूँ माँ। अइसे? हाँ माँ। पर एक बात हे ज्योति। का बात माँ? तोर नौकर चाचा एक झन हो जही काम बुता करे बर या, ओकर संग में बिल्कुल ते हाथ ला बटा लेबे काम बुता में ज्योति। अइसे ना? हाँ। चल ठीक हे माँ, मैं सबो काम ला करे लगहूँ माँ। पर एक बात मोरो माँ। आई, का बात हे? जाए बर तो जात हस माँ। हाँ। पर जल्दी आ जाहू ना माँ। बिल्कुल जल्दी से आ जाबो ज्योति। बाय। बाय ज्योति। आई काय बाबू? भौजी। आई काय हो? हमू जाबो भौजी। आई, त ते कहाँ जाबे? एको घांव सट्ठी खाय नहीं लेगे तोर दाई घर, हमू जाबो। ये दे बाबू, मैं तोला काला बताएंव या? तोला लेगते हो कि नहीं लेगते हो बाबू? हाँ, हाँ। तोर भैया संग जात हन हमन होंडा में। ये दाई। तोर बर जगह नहीं हे। आई, तुमन जात हो होंडा में? आई त या। मोर बर एको कनी पोंडा नहीं हे। नहीं हे। कइसे करूँ भौजी? कइसे? मोला चक्का म चिपका लू। हाँ, ये अगर चक्का में चिपकबे बाबू, हाँ। मार चटनी कसन पिसा जाबे। हाँ, चटनी के पिसा जाहूँ। आई त या। त हम नहीं जान दादा, हमर बर खजानी लाबे भौजी। आई, का खजानी बाबू? लाहूँ कबे तब बताहूँ। आई, तब बताबे तभे तो लाहूँ का या। अइसने तीजा बर गे रहेंव तोर दाई घर। हाँ। नेताम टोला लारे तइसने लाबे ना। ये दई, कइसन महीना रे बाबू? लठा भुला जाथा। सुरता भुला गे हे वो, बता ना या। झिल्ली वाले थोरे लारे ते। आई त झिल्ली वाला, ये त नाम तो होही कथों या। ओसने। कइसन? बाबा जी के टुल्लू। अरे बाबा जी के टुल्लू, आ तो दूसरा चीज जाओ नहीं मिला थे वाह। त ओला कोन खाथे? वाह, ओला नान नान गुड्डी गुड्डू मन खाथे तई। हाँ, नान नान लइका मन खाथे। तय। त टार दई, मोर बर एक पसर सोंठ गुल्ला लेबे। तोला कहीं लागे रंग रंग के गोठिया साथे हैं। त सोंठ गुल्ला कोन खात होही वो? बाबू, वो सोंठ गुल्ला डिलीवरी माई लोगन दीदी मन खाथे तई। हाँ, डिलीवरी वाले मन खाथे। आई तय। आई वा, जेकर लोग लइका होथे ते मन वो। हाँ। आई त हमर गा कोतवालिन मोर टूरा ल हो रहा हे, त सोंठ गुल्ला अपन नहीं खातिस या, वो मोला खवा रहा हे। तोला कहीं लागे बाबू, निच्चट लेड़गा भोकवा चाबा तइसे लागथे मोला वो। कइसे? तुँहर के कोतवालिन मोर करा आइस पूछे बर या। हाँ। हमर के कोतवाल सर्दी खांसी धरे बहिनी, दवाई बता तो कथे। मैं कथों अदरक ला कुचा लेबे, मार गुड़ ला मिला लेबे बहिनी, अउ कोतवाल ला खवा लेबे। तुमन हाँसथो दीदी हो, अदरक के कथे रोगहा, मैं चुचू चुचू लागी ते सोंठ गुड़ का। भौजी, काए? तोर बहिनी समधिन ला बता देबे। आई काला हो? How do you? बिल्कुल बाबू। जल्दी आओ भौजी। हाँ बाबू। ले ना वो, कोतवाली से बुला रहे भाई, जाबे घलो। ले ना तो गाड़ी निकाल, गाड़ी चालू करना हो। ले जल्दी कर। ए ज्योति के दाई। आई का? अरे हो जा तैयार। ये तई मैं तैयार हे ज्योति के बाबू। ए ज्योति के दाई। आई का हो गे? का तैं हो गेस तैयार? मैं तैयार हे चुतिया। हीरो होंडा म चढ़ के जाबो तोर मइके ससुराल। हीरो होंडा म चढ़ के जाबो तोर मइके ससुराल। ए ज्योति के दाई, हो जा तैयार, हो जा तैयार। ए, अंधरा ड्राइवर। ये जबान संभाल के बात कर। साला जबान संभाल के डिंगहा, डिंग के मारे चलावत हे, बाँच गे, बाँच गे। अभी भौजी पुलिया म डिंग गिरिस हे। ब्रेकर से पड़ गिरिस यार। अउ गजब ला थोथना ल ब्रेकर से पड़ी डिंगहा, डिंग के मारे गाड़ी ल रफ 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 चलावत हे। बाँच गे, बाँच गे। अभी भौजी खोड़ भी हो जाए। देख, तेरे जैसे मला एक्सीडेंट मत हो के मोदी सरकार का लिखे हे? का लिखे हे? त ओला पढ़ के चलाथों, तू अंधरा बन के चलाथो। मैं तो देखाथों का लिखे हे। त तोला दाऊ होके पढ़े नइ आय? त खुद कोतवाल हस का, बता दे। एक्सीडेंट मत हो के बेचारा सरकार हा बड़े बड़े अक्षर में लिखे हे। का लिखे हे? सावधान। अच्छा। आगे गर्भ निरोधक। वाह। वइसे नइ लिखाय हे यार। त का लिखाय हे? आगे गति अवरोधक है, अइसे लिखाय हे। अरे मेरे चश्मा मासी बैठ गया था। अब तो कहीं लगो। आई का हो गे वा? बढ़िया कनिहा ला पोटार के बइठुआ बइठ गे। तोला कहीं लागे ज्योति के बाबू, यहाँ ते मार बीच गली में 80-90 की स्पीड में तोर गाड़ी चलात हव। अते का कनिहा पोटार के धर ज्योति के माँ से के गाँव भर के दीदी बहिनी मन चौक चौराहा बैठे हवे। तोर कनिहा धर के बैठूं, त ये देखे मोला बने कही। देखइया मन का कही वो? वाह, पोटार के बइठबे त बने लागथे भौजी। पोटार डारथे कोसवाइन करा, शरम लागथे वा। बात अइसन हे भाई, तैं नइ जाने। आई, कइसन बात हे वो? कनिहा ल पोटार के बइठबे ना। हाँ। त फायदा हे, फायदा। ए दई, अइसे का फायदा हे सियान? त सुन। बताओ। कनिहा ल पोटार के बइठबे ना। हाँ। त पेट्रोल के खपत नइ होय। ए दई ज्योति के बाबू, इही बात ल तो पहिले बतात हे या। मार जम जम ले कनिहा ला पोटार ले तुम। त इकर मन के हिसाब से दीदी हो, पेट्रोल ला बंद कराय लगही हो। काबर जिकर जिकर का होंडा कथे बहिनी, तेकर बाई मन पोटार के बइठथे, बिना पेट्रोल के चलथे। त जेकर का होंडा हे, तेकर बाई मन मनमाड़े पोटार के बइठिहैं। अउ बिचारी बिचारा मन का साइकिल हे, त मन पोटर पोटर थोरे देखही। तैं होंडा के फायदा ल बतात हस, मैं तोला साइकिल के फायदा बतात हँव। कइसे जी? साइकिल में घलो कोई मियाँ बीबी जात रहे, हाँ। अउ बाई कोई साइकिल में कनिहा ल पोटार के बइठथे ना, हाँ। ओकर चैन नइ उतरे। हाँ। हीरो होंडा म चढ़ के जाबो तोर मइके मोर ससुराल। ए बोइर डीह के मन हा, ए रोगहा रोगहा मन ला काबर बनाय हो, गाँव के सियान, हैं? इकर चाल ला देखा तो चलवंतिन मन के वो, जवान बने रोगहा रोगहा मन, मन म मार सठी गारे गिले। अउ घर में जवान लड़की लड़का छोड़ दे हे, अउ मोर आत ले देखबे कोतवाल। जानो मानो साले मैं ही पैदा करे हों, है नी? पर हमला का करना हे तो? चल, हमर घर माऊ बाबू तो मामा या छट्ठी खाय बर चल दिस। अब मोला कहे कि घर के काम बुता ल करबे अइसे करके, लेकिन घर में देखो तो एक बूंद पानी नहीं, ना नौकर कका नजर नहीं आथे। एक काम करथों, सबले पहले ना नौकर कका ला बुला लेथों। आइए गा नौकर कका, आई हवस का गा? कोन हे ज्योति? आई कका। कोन ला चिल्लाथस गुड़िया? हमर का नौकर कका ल देखेस का गा? चुकलाल ला? हाँ। बिहने जुवार के उठे बिचारा हा, अउ खेत डाहन भर्रत भर्रत धान लुए ल गे हे। आई खेत डाहन गे? खेत गे हे। कका, हमर घर में एक बूंद पानी नहीं हे गा। सही बात हे नोनी। अरे तैं तो बचपन से रायपुर में पढ़ाई करत हस, तैं हमर गाँव के कुआं ल नइ देखे ना, हमर गाँव के बोरिंग ला, कते करा ले पानी ल भर के लाबे? तेकर ले तैं अइसे कर बेटी, ये गली ल धर के जाबे, सामने में तोर बर पेड़ मिलही, उही करा बोरिंग हे, तिही पानी ल भर के ला ले। अइसे ना, ले कका मैं पानी लात हूँ गा। सीधा जाबे। हाँ, कका। अरे, पानी बर तो निकल गे भैया, कोतवाल कका किहिस कि जरूर पकड़ जम सामने में बोरिंग मिल जाय अइसे करके, लेकिन इतना दूर आगे मोला बोरिंग दिखबे नहीं करत हे, कइसे करों? उही बोरिंग हरे टूरी, फेर कोन जानी रोगहा वहू बोरिंग के पानी बर निकलथे नइ निकले वो। पता चला तैं भका भक टेरत हस, रोगहा पानी नइ निकले। पर हमला का करना हे तो? अच्छा हाँ, वो सामने में एक ठा बोरिंग नजर आथे, एक काम करथों, उहें से पानी ला ला लेथों। चलो यार, आज तो मेरे संडे का दिन है, वैसा भी आज का दिन मेरे लिए हॉलीडे चल रहा है और इस गांव में तो आया अकेला हूँ, मेरे यार दोस्त भी कोई नहीं बना है, तो टाइम पास करूँ तो करूँ कैसे? ऐसा करता हूँ ना, घर में अकेला पेपर पढ़ता बैठा रहता हूँ। चल, पानी तो भर ले मैं, कोतवाल कका बर इंतजार करत होही, मोला घर तरफ चलना चाहिए। देख के तोला संगी मोला अइसे का हो जाथे रे। अरे देख के तोला संगी मोला अइसे का हो जाथे रे। बोली मुँह ले फूटे नहीं, बोली मुँह ले फूटे नहीं, जिया घबराथे रे। देख के तोला संगी मोला अइसे का हो जाथे रे। देख के तोला संगी मोला अइसे का हो जाथे। साले कसेट पलट गे का वो, हैं? तभे मैं सोचता हूँ यार, अरे डीवीडी में कसेट को डाल रहा हूँ और रिमोट ला खप खप ले मैं धरे ले बता, और रिमोट ला नीचे चपके हूँ और कसेट अपने अपन ओपन क्लोज ओपन क्लोज। रोगही रोगहा मन के होय चालू हो गे वो, पर हमला का करना हे तो? अरे ये मैं काकर से टकरा गेंव, या जब मैं पहली बार देखेंव, लेकिन गलती तो मोर से होही ना। बात तो मोला करे बर पड़ी ना। ओए हेलो। हाँ जी। मैं तोला यहाँ पहली बार देखे हूँ, ते कहाँ से आस? अच्छा, मैं? हाँ। अरे, मैं तो मोहला मानपुर जिला से आया हूँ जी। मोहला मानपुर जिला से? जी हाँ। वैसे का काम करे बर आए? आपके गांव में जो नया सड़क बनने वाला है ना, अरे, उसका मैं सुपरवाइजर हूँ यार। अच्छा, माँ बतारी सुपरवाइजर तिही हरस का? हाँ, तोर दाई बतारी ते सुपरवाइजर ये रोगहा, करिया करिया डामर लगइया। जी हाँ, वो सुपरवाइजर मैं ही हूँ बाबा। मैं तोला देख नहीं पाया, तोर से अचानक से टकरा गया, ओकर बर सॉरी ना। अरे यार, आप सॉरी क्यों बोल रही हो? मैं भी आपसे टक्कर खा गया था जी, इसलिए I am sorry यार। वाह रे, सॉरी सॉरी वाले रोगही रोगहा हो। 2 मिनट नहीं हो, टूरा सन टकराए, टूरा ल का कहते सॉरी। ये जकाड़ो ला मैं बस स्टैंड में लाल गे रहूं, माँ कसम, मोला कूद के लात मारिस हो। मोला सॉरी सॉरी, मोला सॉरी। मैं तो वो कथों गा। अरे, जब ले वो सुपरवाइजर ला देखे हो ना, तब ले ओला देखे देखे के मन करथे, मोला ओकर से बात करे के मन करथे, पर बात करो ते करो कैसे? मुंह से। एक काम करता, ओला बहाना करके घुमाए बर ले चलथों, भीतर अपना मन मन के बात ला बोल दूं। ओए हेलो। हाँ जी। वैसे आज कहाँ जाता? अरे कहाँ जाऊंगा बाबा, आज तो मेरा हॉलीडे चल रहा है यार। हॉलीडे? जी हाँ। मतलब आज छुट्टी? आज तो मेरा छुट्टी का दिन है जी। चल ना यार, आज कहीं टहल के आ जाबो। अरे ना बाबा, ना, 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 नेवार। वाह रे रोगहा, ना, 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 नेवार कथे। का हमर बोड्डी म सरसराला हस रे तोबला, जानो मानो तरहारी नानी मोर नाना रे नानी, वो बंदे लोग घुस गया है। तरहारी नानी मोर नाना रे नानी, सामान लेके पहुंच। मैं तो वो कथों गा। अरे यार, आप यह क्या बोल रही हो? आपसे मिले मुझे जस्ट 2 मिनट हुए हैं और आप बोलती हो कि मेरे साथ कहीं टहलने चलो, ऐसा करके। अरे बाबा, मैं आपके साथ नहीं जा सकता यार। वाह रे हरीश, ये रोगहा कांदा ल धरे। अरे चल ना यार, आज घर में एकदम बोर लगाथे। अरे यार, ये लड़की तो एकदम पीछे ही पड़ गई मेरी, इतना रिक्वेस्ट कर रही है, बट मैं भी करूँ तो करूँ क्या? अरे बोर तो मैं भी हो रहा हूँ ना, ऐसा करना चाहिए, थोड़ी देर के लिए टहल के आना चाहिए। Hello, excuse me. हाँ? अरे मुझे घुमाने के लिए ले जा रही हो, बट ले जाओगे तो ले जाओगे। ओ, साहब जी, अरे ओ साहब जी, हमारे बोड्डी में कोई घूमने लायक नहीं साहब जी। आप ऐसा करना, लड़की के खेत तरफ चले जाना, आपको मिलेगा एक ठन बेसरा मोधा, तुमन धर लेना दू ठन पानी पाउच, दू ठन डिस्पोजल, एक ठन प्लेन के पौवा, और वही करा पार्टी मनाना। हाँ मेरी जान। वैसे हमर गांव में घुमाए बर तो कोई जगह नहीं है, पर ना आज मैं तोला अपन पूरा खेत खार ला घुमाए बर ले चलहूं। ओके बाबा, चलेगा यार। चल, घूमे जाए बर तो मना रही हूँ, पर सबले पहले ना एकर नाम पता कर लेना चाहिए। ओए हेलो। हाँ जी। वैसे तोर नाम का है? अच्छा, मेरा नाम पूछ रहे हो? हाँ। अरे मम्मी पापा ना मुझे प्यार से बिट्टू करके बोलते हैं, बट मेरा नाम तो जीवन है। Wow, I like it, beautiful, nice यार। क्या नाम है रोगहा, माँ कसम, जीवन। माइंड ब्लोइंग है। अरे यार, आप तो मेरा नाम पूछ रहे हो, बट आपका नाम क्या है? मोर नाम ला पूछे? जी हाँ। मोला ना मोर सहेली मन प्यार से दिव्या करके बुलाथे, पर ना मोर माँ अउ बाबूजी मोला ज्योति, ज्योति। बहुत सुंदर। एकदम जबरदस्त रे रोगही रोगहा हो। इकर दाई ददा मन कोई जबरदस्ती में शादी कर दिन, रास पार्टी कैलेंडर देखे नहीं लागे हो। काबर टूरा के नाम है जीवन। ये रोगहा जीवन भर अंजोर करही। टूरी के नाम है ज्योति। ये ज्योति बरोबर अंजोर करही। अउ तोर नाम ला नहीं जानों जाकी, त का ते दोनों के बीच में अंजोर करही। बता ना प्लीज बाबू, 3 महीना होगे प्यार करथों, नाम ला नहीं जानों बेबी। What is Jeevan name? अरे मोला के कोतवाल, मोला गांव भर के मन हा कंडील, कंडील, कंडील। लेकिन हमर गांव के जवान जवान लड़का मन मेरे को प्यार से लालटेन कथे जी, लालटेन। अउ कस कोतवाल तोर का नाम है? महूं ला गांव भर के मन कोतवाल, कोतवाल, कोतवाल। लेकिन बोड्डी के स्मार्ट स्मार्ट डोकरी दाई मन मेरे को प्यार से श्रीमती कोतवाल। जीवन। हाँ जी। एक बात बोलूं का? बोलिए ना। बुरा तो नहीं मानबे ना? अरे क्यों बुरा मानूंगा जी? वैसे तोला छत्तीसगढ़ी में बात करे बर आथे कि नहीं आए? अरे यार, आप यह क्या क्वेश्चन करी हो यार? अरे मैं तो छत्तीसगढ़ का निवासी हूँ। अरे छत्तीसगढ़ बोली मेरी भाखा है, बट क्या करोगे, कई प्रकार के साहब लोगों के साथ उठना बैठना चलता है, इसलिए हमें हिंदी में बात करना आदत सी हो गई है। आप बोलती हो छत्तीसगढ़ी में बात करो, ठीक है, आज से मैं आपसे छत्तीसगढ़ी में बात करूंगा। अबे तोला तो छत्तीसगढ़ी भर आथे, हमला का पैंतीसगढ़ी, का हिंदू, का भोजपुरी। अरे ओ कंडील, हम तुम्हें इतना चाहत बाड़ू हो, निरहुआ हमें धोखा देत बाड़ू, ते पुलिया में जाके अपन जान देत बाड़ू, पर हमला का करना है तब? जीवन। हाँ जी। चल टहल के आ जाबो का? चल यार, खेत तरफ टहल के ही आ जाते हैं। चल जीवन। अरे चल यार ज्योति। मोर खेती खार रुनझुन मन भौंरा नाचे गुनगुन, किंजर के आबे मन भौंरा रे, किंजर के आबे मन भौंरा रे। मोर खेती खार रुनझुन, मन भौंरा नाचे गुनगुन, किंजर के आबे मोर भौंरा रे, किंजर के आबे मोर भौंरा रे, किंजर के आबे मोर भौंरा रे, किंजर के आबे मोर भौंरा रे। ओ काकर हरहा गरवा रे? मेरे धान गरवा नो हे वो, तुंहर बोड्डी के लाल वाले गोल्लर हे, गोल्लर। अगर मेरे धान को चरेगा रे साले गोल्लर, ते गोल्लर मन ला त नी नाथे, तोला नाथ के कांदी फूस में लाहूं। पर हमला का करना हे तब? जीवन। हाँ जी। ये हमर खेत पहुंच गेन जीवन। हाँ। ये तो नजर भर के जात दिखत हे ना। हाँ। ये पूरा प्लाट हमर हे जीवन। ये पूरा प्लाट तुंहरेच हे? हाँ। बहुत अकन हे यार ज्योति। देखत हस रे कंडील, जितना तोर अंजोर में प्लाट दिखत हे, पूरा दाऊ के, पूरा एरिया भर दाऊ के। वहाँ ते वो बड़े मेड़ दिखत हे, बड़े मेड़, मोला मत देखो, वो मेड़ ला देखो दे, है ना? वो जो बड़े मेड़ दिखत हे ना, जस्ट बड़े मेड़ के नीचे में तुमन डब्बा धर के जाथो ते मोर ए दादा मोर। पर हमला का करना हे तो? चल, अब जीवन ला सही बात ला रही हूँ, पर मोर मन के बात बोलना हे। एक काम करथों, इला तो सब को बाबे ले चलथों, भी जब ना मोर मन के बात ला बोल दूं। जीवन। हाँ जी। ये खेत ला तुरंत दिखा दे। हाँ। एकर अलावा ना हमर अउ खेत हे जीवन। एकर अलावा अउ खेत हे? हाँ। चल यार, वो ला दिखा देबे, तब ओ तरफ टहल के आ जाबो। चल जीवन। अरे चल यार ज्योति। हरियर हरियर बंबरी मा सोन के किनवा, हरियर हरियर बंबरी मा सोन के किनवा, आबे सांझे सोनहा आजा रे मितवा, आबे सांझे सोनहा आजा रे मितवा, मोर खेती खार रुनझुन, मन भौंरा नाचे गुनगुन, किंजर के आबे मोर भौंरा रे, किंजर के आबे मोर भौंरा रे, किंजर के आबे मोर भौंरा रे, किंजर के आबे मोर भौंरा रे। भागो, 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 भागो। लगथे मोला दाऊ घर खेतान जबरदस्त एक्सीडेंट हो गे हो। ट्रैक्टर के तरी में नानचुन स्कूटी चपका गे। ओकरे सेती घेरी बेरी हांका पारे हों, अपन अपन मेड़ के कांदी ला लुओ ला, लुओ ला, लुओ। दाऊ घर मेड़ के कांदी नी लुआ हे, उसके टूरी को भोंगरा चाहती है। अरे का होगे ज्योति, का होगे? जीवन, मोर पाँव में कांटा गड़ गे। अरे, लड़की को भोंगरा नहीं चाबा है रे, ये घुरघुरी चप्पल नहीं पहना है, इसको बमरी कांटा गड़ गया है। आ ना जीवन, मोर पाँव कांटा निकाल दे ना जीवन। अरे निकाल दे रे। अरे यार ज्योति, आज तैं ये का बोलत हस यार? अरे कांटा ला त निकाल दे। आज तैं बीच खार में लाके, हाँ, अपन पाँव के कांटा निकाल दे, निकाल दे। निकाल दे ना ता। अरे खेत खार में काम करिया कतरो बनिहार हे ज्योति। अच्छा। ओमन देखही त का सोचही? वाह। टूरी अब पीरा के मारे मरत हे, ये रोगहा दुनिया के मन देखही त मन का कही कथे। अबे तोला जवान लड़की कांटा ल हेल कहत माँ कसम। अउ हमला कोई इंचे के का झन डोकी दाई मन कहि दे बोले, मैं दांत में चाब के निकालहूं। पर हमला का करना हे तब? आ ना जीवन, बहुत दर्द करत जीवन। ए दई, पसीना पसीना हो गे बाबू। अरे यार ज्योति, आज तोर पाँव में कांटा गड़े हे, ओला निकाल दे, निकाल दे बोलत हस, बट मैं निकालों ते निकालों का मैं? ये रोगहा ल कोन बनाइस हे सुपरवाइजर हो, हैं? एको घाव कांटा गड़े ते कामे नहीं निकालों कथे ले बता। अबे दुनिया कांटा गड़थे, कांटा पिन में निकालथे। कांटा पिन नहीं रहय ते मन इमरजेंसी में सूजी में निकालथे। खेत डहन तोर कर नानचुन कांटा पिन नहीं हे, ना अतकी बार सूजी नहीं हे, त लंबा वाले सूजा में निकाल। आ ना निकाल ना जीवन। ए दई, पसीना पसीना। अरे यार, आज एकर पाँव के कांटा ल नहीं निकालहूं। ता जी। बिचारी पीरा के मारे इचकर मर जाही। निकाल दे। तेकर ले कैसनो करके पाँव के कांटा ला निकाल, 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 निकाल। अरे यार, ये तो बहुत अंदर में गड़े हे। ओ, कंप्यूटर में दिख रहा है। अइसे लगथे, चाब के निकाले ल पड़ही। चाब, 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 ऐसा। हाय कांटा गड़ गे, हाय कांटा गड़ गे, गोड़ मा बोइरी रे, तरी कांटा गड़ गे, गोड़ मा बोइरी रे, तरी कांटा गड़ गे, हाय कांटा गड़ गे, हाय कांटा गड़ गे, गोड़ मा बोइरी रे, तरी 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 कांटा गड़ गे। एकर कइसन कहत रहे, तुमन ला ठसा परी दीदी। दुनिया के मन कांटा गड़थे बहिनी हो, पीरा के मारे हे दाई, हे ददा, ओ माय गॉड। मैं अक्सर देखे हूँ, जेला दर्द होथे ना, सबले पहिली हे दाई, हे ददा कथे। अरे टूरी का कांटा हो, रोगहा टूरा हे, तनो चालू के ददा, बस, बस, बस। मोला त लागथे एकर कांटा फाटा नो हे, मजाके मजाक में खूंटा गड़ गे। पर हमला का करना हे तो?